चलगो जो कोण मनक्या तम हमनेन दिकायेवाळो छेनी रे बा। हा। हा, हा। करन चलगी याडी। हा बा। मळेवाळ छेनी, जेन चार बेटा। हा, हा। तीन बेटी। वा। दी बेटा स्वर्गवास, दी बेटा छ। कारण असे सुंदर बालबच्चा जे वंदेर छत्र छाया वेती। हा, हा। याडी नामेर। वा। ई आज वंदे परती तुटगी। हव, हव। कारण से नगरवासी लोकुन, डायसाणेउन, नायक नसाबी हसाबीन, सेर चरणी मस्तक मातो मेलताणी मारे छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। करून नमन सेवा भायान, राम रायान, ओ आदि मायान, तारे भरोसे प मारो जीवन, तुझ जीवन, तुझ मरण, आयेचा प्रभु तोन शरण, आची मती द, आचे विचार द सेन। जुरी राजा जना रे तोन बलायो, आडरीती नाव पार लगायो, पारुबाई रो वेतडू बचायो, करताणी दास तारो तोन बलायो, करताणी दास तारो तोन बलायो। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। आदिमा शक्ति की जय। दत्तात्रेय भगवान की जय। अत्रि नंदन अनुसया माता की जय। आनंद आनंद चिंतनम श्री गुरुदेव दत्त दत्त गुरु रे दशरथगिरी महाराज की जय। बोल गुरु रे खीरू महाराज की जय। बोल गुरु रे बद्रीनाथ गिरी महाराज की जय। कना जन्मल छी र सेवालाल, तारे गोरूर देखेन हाल हो। वा भाई वा। कना जन्म, कना जन्म, कना जन्मल छी र सेवालाल, तारे गोरूर देखेन हाल, तारे गोरूर देखेन हाल। हो, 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 हो। कना जन्मल छी र बाबालाल। तारे गोरूर देखेन हाल हो। कना जन्मल छी रे हीरालाल। तारे गोरूर देखेन हाल। हे सेवा भाया। वा। आज एक दुखेरो कार्य पवार परिवारे छ। हव। एन निभायेवाळो तू छी रे बा। एन पर धकायेवाळो तू छी। तू छी रे। कारण तारे शिवाय कोण छ? कोई छे। तार गोरबंदा। हा, हा। आज तकलीफेम छ बापू। रे बा। सेर तकलीफ मिटायेवाळो तू छी रे। हमार टूटी फाटी नावेन चलायेवाळो तूज रे बा। तारे शिवाय कोण छ? कोई छे नी। करन वंदन कराचा। वा, वा। तो नमन कराचा प्रभु। जरूर। स्वर्गेन गो जना आऊं छू केगो तो। निंबेरे पानेमा तारो धड़ मेलगो तो। निंबेरे पानेमा तारो धड़ मेलगो तो। निंबेरे पानेमा तारो धड़ मेलगो तो। जसो केगो भाया, ओसो ज वेगो। बोल भाई बोल। बापू बोल तारो पूरो घडगो। बोल तारो पूरो घडगो। बोल तारो पूरो घडगो। कत वेळा हो। कत वेळा लागी रे भावाला। तारे गोरूर देखेन हाल हो। आहो। जन्म, बहुत अच्छा। कना जन्म, हानो, हानो। कना जन्मल छी र सेवालाल, तारे गोरूर देखेन हाल, तारे गोरूर देखेन हाल। आहो। स्वर्गेन गो जना। नाव चुकेगो तो। वा, वा, वा। लिंबेरे पानेम तारो धड मेलगो तो। लिंबेरे पानेम तारो धड मेलगो तो। जसो केगो भाया वसोज वेगो। वा, वा। बापू बोल तारो पूरो घडगो। ए बोल तारो पूरो घडगो। सावन। हा। सेवा भाया को जकोण वात खोटी छ काई? छेनी, छेनी। को? हा, हा। अरे जे कला मार बोल खोटे वे जाय। हा, वो दन चांदा सूर्या नरकेम जाय कलागो। वो दन चांदा सूर्या नरकेम चल जाय। वा, वा। छ बोल खोटे? छेनी। सेवा भाया काम केर किदो भा? हा, हा, हा। हो। वा। माता पितार सेवा किदो। जरूर। जगे माई। हावनी। गौ धनेर सेवा किदो। वा, वा। सारी जगेर सेवा किदो। हा। सेन मारो केन कवटाळो। हावनी, हावनी। सेन मारो केन जाणो। हा, सेन मारो केन छातीन लगायो। हा, कुंवारो रेन बाप केरागो। काई? कुंवारो रेन बाप केरागो। कुंवारो रेन बाप केरागो। हावनी, हावनी। वोन कोई मोट बाप वोन काका कच कोई? केनी। हा? हे। बस आपणो छोरा आपणेन बाप केई छे। एर सगो छोरा एन बाप केनी। ये वसियान ओर सगो छोरा वोन बाप केनी। अंकल कच वोन, काका कच केनी। अरे। बोलेनी। कचज नी वोन, केतानी बोलरो कोनी। येर छोरा एन बाप का केनी? एकी दन घर रेनी। केन ओर छोरा वोन बाप काई केनी। अरे। हनू छ काई? हा? कुबरी से देख रोज। हा। कारण हा। ध्यान रखाड़। हा। जना आपण केरी तरी बाप बणे छा। जरूर। आपणो छोरा आपणेन कम से कम बाप के जाय। हा। ही जात्रीच। हावनी मागणी। आपण कर कमाई छ। जरूर। बाकीर काई? काईच छे। धन दौलत, इस्टेट, सोनो, चांदी, हीरा, मोती सोबत। हे काई जाईनी। ई दादी, हा। ई नानी अतरा कमाई। कमाई, कमाई। घर बांधगी। हावनी। तीन छपचारू, चार छपचारू वाया किदी। किदी, किदी। तीन छोरी वळाई। हाव। नाना रंगेर कष्ट किदी नी। हावनी। हो। हा, हा। सोबत काई लेगी काई? काई कोनी लेगी। बस केरू बेटा, हो। ई घर म बांधीचू, मार सोबत वाट लगा। हे। छ काई हनू? हा, हानी। काई जायवाळो छेनी। छेनी। फक्त तमा हमारो मान आणि मर्यादो। जरूर। हीच, बाकीर सोबत काई आयेनी र। फक्त आपण कदगे काई न केती प्रेमेती बोले। हावनी। केती हावनी, हावनी। आचो बोलगे। वा, वा। ही सोबत आयवाळ, बाकीर काई? काई जायवाळो छे। कारण सेवा भाया सेन मारो केन कवटाळो। हा, हा। जते ताणू चांद सूर्या छ। हा, वते लगू वरो नाम छ र। वते ताणू वरो नाम छ, नाम। ओर नामेन कोई मिटावच काई? हे। अब सावन, हा। ध्यान कर। हा। एक गांधी समजा। हा। एक लुंगी पर सारी जगेर पुंगी वजा नाको। हावनी, हावनी, एकच लुंगी। एकच लुंगी। हा, सारी जगेर पुंगी वजा नाको। त्याग छो। हावनी, हावनी। हो। हा। वा रे गांधी। क्या खूब चली तेरी आंधी। क्या खूब चली तेरी आंधी। वाह, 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 वाह। जिंदगी भर घूमा एक लंगोट पे। अब जाके बैठा है 500 की नोट पे। काढच काई नोटे परती ओर फोटो कोई? हे। कतीतरी त्याग करणो लागत। वाह, वाह, वाह। सेवा भाया हमार समाजे सारू कतीतरी काम आचे किदो, हा। कर्तव्य आचे किदो, हावनी, हावनी। कारण ओर समाज सारी नाम लस। हावनी, जागो जाग मंदिर बंधागो नी। मंदिर बंधगे मंदिर। हा, मंदिर नव्हे, दी झंडा तरी हुबे छ। दी झंडा तरी छ। हुबे छ। गोरमाटीर पाच घर रे द। हावनी, हावनी, मंदिर नव्हे, दी झंडा तरी दी झंडा तरी छ सेवा भाया याडी मर्यामा नामेर। हा। का? हा। कार्य लागो ना। लागो। सेवा भायार भार मंदिर। माई मूर्ती। माई मूर्ती। अंग झंडा। अंग झंडा। उच्च कळ। केर? सेवा भाया। आपण वेनी? वचनी। आपण बी वच। हा। 3.5 हातेर मंदिर। आत्मा नामेर मूर्ती। आत्मा नामेर मूर्ती। कीर्ती नामेरो झंडा। कीर्ती नामेरो झंडा। मनक्या मरगो मोक्ष पद चलेगो तो लागी कळस। फक्त आळस काढेर गरज। काई? आळस काढेर गरज। आळस निकळगी। कळस लागी। कळस। लागी। पण आळस कोण निकळगी आपण? आळस अन कटाळो खूप भरोच। आपणेम भरोच, करन सेवा भाया केगो रे। हा, हा। काई केगो? काई रे? एक वात खुश तम हमार जिंदगीर वात को। वा। विश्वासेरी वेगी चोरी। वा भाई। ज्ञान वैराग बणगे भिकारी। ज्ञान वैराग बणगे भिकारी। ज्ञान वैराग बणगे भिकारी। मार गोरमाटी मार तुकारी बा। हा, बोल भाई, बोल। कतरी सान बेस गोहारी। कतरी सान बेस गोहारी। विश्वासेरी वेगी चोरी। वा, वा। आज विश्वासेर चोरी वेगी, वेगी तमा हमार। हवनी, हवनी। विश्वास कत छ? कती छे। हो। छ काई? ज्ञान गलीती फररोच। हवनी, हवनी। काका, हो। एक कप चा दर। एक गिलास पाणी दे रे बा। एक गिलास पाणी दर। वा, वा, वा। पण ज्ञानेन देखन लोक कबाड लगा देरे। हवनी। हो। हा। कोई जगारेच? ए। वैराग आंगा अंबार झाडेट बगाडो पगाडो सुतोच। सुतोच। कोई जगारेच काई? कोनी। पचाच। हा, हा। धर्मेर हावनी, हाणीच। हाणीच, हाणी सेवा भाया। वा, वा। कारण हमारे जड बुद्धीन आचो बणाय सारू। हा, हा। तोन वंदन करेचा प्रभु। जरूर। पण सेवा भाया, हा। कार्य आचे मेलगो करन ओर मंदिर बांधे। बांधे। बस आपण बी मंदिर कोईतरी। हा, बांधच। मंदिरेन बांधिये। हा, कमीत कमी थडो तरी बांधायचे। थडो बी जाय, छोड द। हा, कमीत कमी धपकार तरी लगायचे आहे नी। कम से कम चुलेम धपकार। हावनी। धपकारे पुरता तरी काम करन जाओ। वाह। जिंदगी एक किराया का घर है। जरूर। एक ना एक दिन बदलना पड़ेगा। वाह, वाह। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा रे बा। है ना? हा। पिसा आदला कती चाल जाय। हा। आपणे पर केस वे जाय। हा। पोलिसेन देन 50,000 एम छोडान ले आय। हवनी, हवनी। ई याडी, हा, हा। रिसान चल जाती, मनान ले आते। ले आते। हो। हा। केस वे जाती 50,000 देन कबूलन छोडा लाते। हा बा। पण ई याडी, हा। आज चलगी। हवनी, हवनी। ये तर फोन। हा, लागेनी। केरी पिसा। ला चालेनी। केरी आदला। हा। हा, रामराव पवार, याडीरो बेटा, एंदेर सामती भजनेबद्दल 100 रुपया। हा, जयसिंग राठोड खेडी, हमारे बापू सामती 51 रुपया। दिलीप चव्हाण, रेवळ शिवर तांडा, एंदेर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, प्रफुल्ल चव्हाण, रेवळ येडसी, हमारे चव्हाण साहेबे सामती सुद्धा ए भजनेबद्दल 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। चालू विषय सुरुवात। हवनी, हवनी। सावंत। हो। देवाळेन धन्यवाद। हवनी, हवनी। याडी मर्यामा, सेवा भायार आशीर्वाद। वा, वा, वा। रामराव बापूर आशीर्वाद, कनराम बापूर आशीर्वाद। जरूर। आओ। हवनी, हवनी। अन्न देवाळेन। काई किया? हा? दियेच दिये। काई? दिये मको। तू किजिन न देवाळेर काई वे भा? कोनी, कोनी। वेगी मनोसिलेर फवारणी पहिल। पिसान काई करा? घर भगावानी। आते ताणू बलायाळो, हा। मारो भाई नामदेव राठोड। वा, वा। मारो सुदाम भिया। हवनी, हवनी। ये आपणे हवनी। आते ताणू लाय। फक्त हवनी। नामे तरती नामे उदरती। नामे भूत भविष्य एक फक्त प्रेमेर जिव्हाळा छ। हा, हा। कारण प्रेमेती आवगे। हवनी, हवनी। आते तक। सवार लेज वाळो छे समजा। काई? सवार परबाती लेज वाळो छे मको। अरे मार भाई बोलायस मन। फुकट थोडे यायची बत? हा? फुकट थोडे यायची। म्हणजे? लिदोची केने जायची नी? अरे लिदो। कोण काई मालम? फक्त प्रेमे खातीर आईचू भिया। हा। अन सवार प्रेम लेन जाय वाळो छू। येंदून कतेती भरती करी? ऊ तमार तम देखो। मार वेदा हेट लोक मन कर दिए मदत। येंदून दिए न कतेती करी? वो भी कोईतरी जे करियेच। हो? हा। काई करा पिसान? काई करा? पिसा काम देवाळ छे। वा, वा, वा। काय करतो धन धन? धनासाठी जातील चौघाचे प्राण। म्हणजे, म्हणजे? हे जितून हाबाल भेळो जितून। हा? चारी वेन पिसा पिसा केन मरेज वाळ छानी, रात देखानी, पोर देखानी, काढे काढे की फरके। ए रे, हा। वात छे। भगवान मारेनी अतरा जल्दी। हा, हा। कशेन मारिय? वा, वा। काई खराब काम कररेचा? कोनी, कोनी। हाव। अभी एखाद खराब काम कररे तो मार बी। हावनी। आणि हिशोब सेरज वच। हावनी, हावनी। हिशोब केर वेनी। ए, पाटे पाटेर हिसाब तो सेर। पाटे पाटेर हिसाब लच भगवान। हावनी, सबेर हिशोबे वाळो छ। सबेर। हावनी, सेर पहिले महाराजेर विये। काई? सेर पहिले महाराज लोकुर विये। हावनी। हावनी, भगवान पूछिये तमने। काई पूछे? हा, महाराज। महाराज। हा, गोरगरीबेर तेरवीन जातो तो। हा। कतराक रुपया फी लेतो तो? तार झिलकरीन कतराक देतो तो, तू कतराक दाबतो तो? ए, काळो भरू मकन पिसा दाबू छू का? मनज मालम, येंदून काई मालम वच के? हा? येंदून काई वेनी वस्या। अरे, पिसा दाबू का नाही? वो काई बोले वाळो छ? 150 रुपया वाळो। 150 रुपया मजूरदार मनक्या छ। कारण ध्यान कर। हा। जीवन एक क्षणभंगुर काया छ। वा, वा। आणि नाश वेवाळो छ। जरूर। नाशिवंत देह जाणारा सकळ। आयुष्य खातो काळ सावधान. हा, परसराम महाराज, रेवाळो साखरा तांडा, हमारे गुरुबंधू सामती 21 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ सौभाग्यवती इंदुबाई तोवर येंदु सामती 51 रुपया, श्रावण पवार येंदु सामती 51 रुपया। धन्यवाद। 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 हावनी, हावनी। करण सावंत, हा। शिवा भाई, एक वात तोन मन कोजी। काई रे? काई को? काई? ये आंखी ती हम सदर देखानी। ए वा, वा, वा। घरे घरे मा वेरी बेमानी। घरे घरे मा वेरी बेमानी। घरे घरे मा वेरी बेमानी। भाई भाई मा सकुनी वेगेनी। हा, बोल भाई, बोल। एकेमेकेर वात मानेनी। एकेमेकेर वात मानेनी। एकेमेकेर वात मानेनी। वेळा कत बोल भाई बोल। वेळा कत लागी रे हिरालाल। तारे गोरूर देखेन हाल हो। आहो। वा भाई वा। तारे गोरूर देखेन हाल, तारे गोरूर देखेन हाल। आहो। काई को? हा। ये आंखी ती हम सदर देखानी। वा, वा। घरे घरे मा वेगी बेमानी। घरे घरे मा वेगी बेमानी। भाई भाई मा सकुनी वेगेनी। वा, वा, वा। एकेमेकेर वात मानेनी। एकेमेकेर वात मानेनी। आज भाई भाई कोई एकांदी तरी सांभळ रच काई? हे। अन भाई भाई पटरोच काई? कोनी। शिवा भाई जनार काळेम केगो। हावनी। भाई भाई रो पट कोनी। हा, हा। जटाणी दरवाणी रो कोनी पट। सासू बोडी रो कोनी पट। बस कत पटरो जा? कती छे। कुणस पोती देखो वे। हावनी, हावनी। कुणसो ध्यान किदो वे। वा। अन शिवा भाई जना वात केगो जो कोण आज तम हमने न। हा, सत्य रोजनी पूर्व वाते घडरी ती एक एक बोल। पगे पगे मोर बोल घडरे से। वा, वा। आओ। हा, हा। केगो। हा, वा। पछ वन तो देखे कोनी। हा, हा। पण ऊ काई केगो जेन जर झलन जीवन जगे। हा, भलो विये। आओ। हावनी। अन जीवनेन काई जगेन खूप सोनो चांदी लागेनी बी। लागेनी, लागेनी। पचच ओतरा खायरो। हा, सोबत ओसो रेरो। सोबत ओसो रेरो। हावनी, हावनी। काई भकम भलो लागच काई? सोबत ओतरा खाई ती आरोग्य बिगडेनी। बिगडेनी, बिगडेनी। अन पच ओतरा खाई ती आरोग्य बिगडेनी। हावनी, हावनी। सोबत ओसो रे ती तमा ऊपर कर्जो वेनी। वेनी। हो। ही जीवनेर गती छ। वा, वा। अन बाकीर हा, हा। सोबत काय यार वस्तू छे छेनी। चालू विषय पर। उत्तम पवार, एनु सामती 101 रुपया, अनिल पवार, ए याडीरो पोतो, एनु सामती 51 रुपया, ज्ञानेश्वर चव्हाण, ए याडीरो पोतो जमा, एनु सामती 21 रुपया, हरिचंद आडे, रेवाळ हेटी, पोतो जमाई, विकास चव्हाण, पोतो, एनु सामती 51 रुपया। बनसोड, हमारे बापू सामती भजने बद्दल 21 रुपया। धन्यवाद। धन्यवाद। वा, वा। चालू विषय सुरुवात। हावनी, हावनी। सावंत, हा। कारण ये आंखी ती सर्व धर्म समभाव सेवा भाया देखो। वा, वा। सेन याडी भेने जाणो करण। हावनी, मरण जीवतोस। हाव। मरण जीवतोस। सात केर लीधो पण। हा। जेन याडी केरेचा। वा, वा। आणि याडी नामेरो आजेरो नामेरो दान छ। छ, छ। सेवा भाई याडी नामेर हा। गजर किदो। जरूर। याडी मर्यामा नामेर गजर किदो। किदो, किदो रे। याडी कंती मांगणी एकच मांगो। हा। या, आओ। तार कंती सोनो चायनी, धन चायनी, दौलत चायनी, तार कंती पिसा टका चायनी ये याडी। काहीच चायनी या। हा, तार भक्ती करूचू। पण याडी, मार एक आटी छ कला। शब्दे माहिती, मुख्य माहिती शब्द बोली। हा, वो वेणोच मार हीच वेजाणो कला, बाकी तार कंती काही। काहीच चायनी। ही बंजारा समाज जर भ्या। वा, वा। आपण जे बोले जो कोण लोक। हावनी। हो। हा, आज जे शाळा चालरी वे तमा हमार बोली भाषा ती चालरी छ। हा, हमार भाषा शाळा चालरी छ। हो। हावनी, कोर्ट कचेरी जर चालरी वे। हावनी। ये धरती फर्स्ट न्याव नसाब गोरमाटी किदो। गोरमाटी किदो छ। हा। पण ये न्याव नसाबेन देखन न्यायालय काढे। पण हमार कोई लखे काही? कोनी। बस हमार इतिहास माय कोनी, सारी जग चाल रही तो गोरमाटी भरोसे। जरूर। पण ये गोरमाटीन कतीतरी आखीन पडदो लगा मेले छ। हाव, हाव। हाव? हा, हा। बस ही पडदो आपण निकळाय सारू। जरूर। कतीतरी हा, हा। एकीर पाऊल वटावा। जरूर। आपण बालबच्चार भविष्य घडायर वे। हाव। तो आपण पहिले कतीतरी त्याग करणो लागिये। जरूर। बस आपण जनाच बालबच्चार भविष्य सेदरिये। हावनी। आज काही छपचार लकलकन पडे 12वी, 15वी, 18वी ताणो। हावनी। बस आज का बा? वा। का आरक्षण छे? आरक्षण छेनी। बस अतरा छचार हुशार रेर बाद भी हा, हा, घरान बेटे छ। हाव। याडी बापेन बोजा वो वेरे कोनी। हा। पण वंदेती कामच वेनी। हावनी। कतेती वावरेम काम करिये। कतेती करीवाळो जात रात रात शिकतानी। हा। कारण, हा, ध्यान रखाडो, ई जीवन साधा छेनी। छेनी, छेनी। अब कधीतरी आपण त्याग करिया, वा, कधीतरी बालबच्चार भविष्य घडिये, नात्या पोत्यार भविष्य घडिये। हा, हा। कारण आपण कतरा दने सारू छा फक्त आता? थोडा दन। एक दन आणो। एक दन जाणो। आणि एक दन जाणो। वा, वा। बस हीच तार मार जीवनेर खेळ छ। वा। कारण भजन को संत के हा, हा। घर भाडेरो। ये जीवन थोडा दनेरो रा। ये लाले घोडेरो। ये मनाच्या थोडा दनेरो रा। हा, संत को घर भाडेरो। जीवडा थोडा दनेरो। जीवडा थोडा दनेरो। वा, वा। लाडे घोडेरो। ई मनक्या थोडा दनेरो। ई घर भाडेर छ। जरूर। पण रेवाळो मनक्या लाडेरो छ। लाडेर छ। वा, वा। आणि लाडे घोडेती वागन जायेर छ। हा, हा। हाव, हा, लाडे घोडेती जर वागन चल जाया, वा। नानक्यापणेती जर वागन चल जाया, हा, हा। कधीतरी कोईतरी एखादी चौकेम नाम लिये। लिये, लिये। हाव। हावनी। हीच आयवाळो सोबत, बाकी काही जायनी। कारण हा, हा। जाणो लागतो होटो। ए बाबा। आहा, बोला। कामेन मत लगा बटो। ए बोल भैया, बोल। होतान मान मत मोटो, भरम छ तारो खोटो। ए भैया। ते काळेरो। ये जीवडा थोडा दनेरो रा। अरे बोलेरो। ये पामणो थोडा दनेरो रा। हा, संत के जाणो लागतो न होटो। नामेन मत लगा बटो। स्वतःन मान मत मोटो। भरम छ तारो खोटो। फक्त भरमेम छा आपण। हा। ई घर मारो। वा, वा, वा। ई बेटा मार। हावनी। ई नात्या मार। हा, बोडी मार, जोडी मार। गाडी मार। वा, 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 सब भरमेम मार। बेटे छा आपण, आता काई छा आपण। काई छेनी। गेले ते दिवस। राहिले ते आठवणी। राहिले ते आठवणी। वा, वा। फक्त तमा हमार आठवण रेवाळ छ। हावनी। जाणो लागतो न होटो। वा भे। नामेन मत लगा बटो। वा, वा, ओ। स्वतःन मान मत मोटो, भरम छ तारो खोटो। बोल, बोल। ते काळेरो। ये जीवडा थोडा दनेरो रा। लाडे घोडेरो। ये मनाच्या थोडा दनेरो रा। ए, नामेरी कर मत बापो। वा, वा, ओ। कालाती कर लिदो पाप। ए, बोल भाई, बोल। थोडानी याडी ना बापा, वाजी नागरीरा लोक। ए वा भाई वा, भाई वा। तारे नामेरो। ये जीवडा थोडा दनेरो रा। तारे नामेरो। ये मनाच्या थोडा दनेरो रा। हो। नामेरी कर मत माप, डालाती कर लिदो पाप। वा, वा, ओ। छोडानी याडीन बापा, वाजी नागरीर लोक। हा, हा। याडीन कुण छोडाय? कोई कोनी। कोईतरी कान जिगलार गुंडी काढो। हे। हाव। हा, हा। याडी, हाव। तार सोबत मावचू कोई को? कोनी। कोईतरी नायक नसाबी गामे मायर कोई लोक एखादी व्यक्ता? कोनी रे बा। छाती काढन कोई कोनी हुबरे। हा, हा। पण तार मार सोबत कोई आयवाळ छ काई? छेनी। तार मार सारू कोई छाती काढेवाळ छ काई? छेनी, छेनी रे। हाव। हा, हा। कोई आयवाळ छेनी। हावनी। एकलेन आणोच, एकलेन जाणोच। जरूर। बस आता काहीतरी करन जायेर बाद। वा। अरे कत हा। आपण जर घरेर बाहेर निकळ जाया, हावनी, हावनी। चार लोक राम राम कर द्यायचे आहे। जरूर। हीच खर कमाई। हावनी, हावनी। कधीतरी आपण जारेचा, हा, हा। कधीतरी बेसगेचा, हाव। वो चार लोकान बेसीचा, वा, वा, वा। हीच खर कमाई। हाव। कधीतरी घटना वेगी हा, हा। आणि लोकून मालम वेगो। हावनी, हावनी। हा, जीवन जाधव, रेवाळो साखरा तांडा, हमारे भाऊ सामती, जाधव साहेब सामती भजनेबद्दल 101 रुपया। धन्यवाद। कधीतरी लोकून मालम वेगो भाई, मनक्यान हानू हानू वेगो। हावनी, हावनी रे। आपण आकी माईती दी आसू पड जायचे आहे। जरूर। येती मोठ कमाई छ काहीच नाही। पण आज हा, हा। सच बोलू मारने को दौड़े। झूठ बोलू तो पैर ना छोड़े। आज झुटेर जमानो छ। हावनी, हावनी। सच कतराई बोले ना, सच्चाई मनक्या। हा, चालरो कोनी। वर चालरो कोनी। आज देख तू। हा, हा। एक मार घडी चुकण वात केरो। हा, हा। मार गामेम एक छोरार 3 सालेती सगाई। हा, वेरीच कोनी। वेरीच कोनी। हा, हा। अब हा। 3 सालेती गचप गचप फर। हा। फरेर फरेर। हा, हा। लोक जो कोण आराम, आराम। हा, प्रताप राठोड, धनराज राठोड, हा, मनोज जाधव, रेवाळ भामरा। रेवाळ भामरा। हा। ये हमारे जाधव साहेब सामती सुद्धा शेर सामती 21 21 रुपया। धन्यवाद। अहो, मार काकाच साहेब एक राठोड कतो। कोणचं? काका रे। प्रताप काकाच। दाढी कोठारी सोडून हात का ना देवर करली। ए। काई बोलीच बे? मोटो बाप कनी बस। अबे वो मार बाप नानक्या तो मार काका लागच नी। तार काई सात बारा थोडे मांग रे जात, काका लागच की मोटो बाप के देणो। काका के तो तोन काई वाटच बा? डर लागच। कसे? छाता डटावच मार। अंदाजो? वो मार सोबत असो। म्हणजे? अबे जीती उंदून मालम छ नी। हा। खुशाले उंदून। हा। अब मन कोई झले जावच भजने। हा। नंगराई वदेची, झिली वदीची, ठेकाई दीची केताणी। हा। अब मग चले गो दुसरे महाराज लार ओडी भजने। हा। अब वत निकळो हानूज राठोडेरो। अब वोन मुंडो भरन मग काका के नाको। अब काका कितेच माटी थोडा ताजा वेगो नी बस्या। मन काई कच, अब रातोणा भजन वेगो। हा। मन काई कच, बेटा सावन। सावन। आज सोय गेर सोय दिकारी कोनी, घरे सामू चाल क लागो। घरे साम डिगरा बेटा। हा, चले गो घर। घर चले गो। सोगो। सोगो। परभाती उठो। परभाती उठो। मुंडो धोल दो। मुंडो धोल दो। पोहा खाल दो। पोहा खाल दो। चाया पील दो। चाया पील दो। किदो परभातीर भजन स्टार्ट। भजन स्टार्ट हो। हा, भजन वेगो। भजन वेगो। म पहिल गाडी ती। तू पहिल गाडी ती। मार लार लार दुसर गाडी ती। पिरियड रो होळी रो। हा। अब मन वाटो भजने की नेट तारीख देना है। काय हो बस? कसेर तारीख देना है रे? हा। आता नी काई मराठीन कलर लगा दिनो। लबाड कोनी बोल रो। लगाय तो लगाय वस्या। हा। आसो लगाय। मार बापिन 4 दन बळ काई कोनी मळी। जनाती काका कोनी, आवडा कोई रो तो मोड़ बाप के तुझ, पण काका कोनी। डर लागच नी। तार सोबत वेच, मार सोबत थोडी वेळ। वेजा के तू आई नी, मीना यांगेरो होळी रजा रोजा। अरे, हा। हो आई नी अतरा दूर कसे ना? के तू आई नी रे। हा? कारण ध्यान कर, हा। जीवन दर्शक दनेर छ। जरूर। अब छोरा, हा। 3 साले ती सगाई वेरी कोनी। कोनी, वेरी कोनी। अब एक दन अचानक मन भळो। हा। मको। वाह। 3 साले ती गचप गचप फरुज बात काई छ। हा, ककला। महाराज काई कुकला तो। हा। छोरी देखेन जारू 3 साल। बलाणो आयो रामेरो। हो, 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 हो। 12 दनेरांग संदेश आय याडी। आयो रे। अन देख, हा, हा। अंतिम काळे मनक्या कोई आय द। आवनी। ओन यम दिखाव। जरूर। जरूर। हा। यम दिखाय याडीना। वा, वा। आणि याडी यमेन टकटक देखरी। हा, बर। आणि ओन केरी, बेटा। हाओ। थांब, थांब, थांब। थांब रे बा, मन थोडीसेक टाइम। म आयेन तयार छु। जरूर। पण मन थांब कला दसेक। हा, वेळ the, time the. मन वेळ the, time the. वा, वा। तार सोबत आयेन तयार छु। हवनी रे। पण हा। वेळ मांगरीच। हव। ओर कनती टाइम मांगरीच। हा। ओर डाडी हात घालरीच, ओर पगू पडरीच। वा, वा, वा। आकी माईती आसूर धार चालरीच, पण ऊ कोर। हा, हा। ओर साम देखरो कोनी, कोनी। ओर ती बोलरो कोनी रे। हा, हा। बस आपणे ती बोलिये काई। अन ओन केरीच, बेटा, तार कनती 5 घंटा चाहिए नी। तार कनती 1 घंटा, आधो घंटा, 5 मिनिट भी चाहिए नी रे बा। तार कनती 5 मिनिट सदा मांगू कोनी बेटा। हा, हा। पण म को अतरा मन टाइम the. तर ये द। कतरी टाइम मांगी याडी? वा। 4 मिनिटेर टाइम दे द। वा, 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 बोल भिया, बोल। मारे छोराती बोलू छु। ओ, वा, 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 वा। 4 मिनिटेर टाइम दे द। बोला। मारे बेटाती बोलू छु। ओ, वा, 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 वा। भाई भाई तम भळन रीजो। ओ, बोला। भाई भाई तम आचे रीजो। हानू के दू छु मारी आओ। बलाणो आयो रामेरो, बलाणो आयो रामेरो, दिया आयो रे, बलाणो आयो रामेरो, बलाणो आयो रामेरो। हो, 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 हो। विनोद पवार, ए याडीरो छोरा, एनु सामती 51 रुपया। धन्यवाद। सावंत। वा, वा। अरे याडी कतरा टाइम मांगी? हा, हा। हा, हमारो खुशाल जाधव, हमारो सने झिलगिरी। हवनी। हा, हमारे खुशाले सामती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, विनोद राठोड। हा, हमारे राठोड साहेब सामती सुद्धा 21 रुपया बहुमान, धन्यवाद। वा, वा। सावंत, हा, हा। कतरा टाइम मांगी याडी? 4च मिनिटे। 4 मिनिटेर टाइम दे द। वा भाई। मारे बेटाती बोलू छु। बोल, बोल। 4 मिनिटेर टाइम दे द। वा, वा। मारे छोराती बोलू छु। हा, हा। भाई भाई तम भळन रीजो। वा, हा। हा, निर्मलाबाई पवार, हमार भेने सामती भजनेबद्दल 21 रुपया। लखलो, डायरी लखलो। पेन पै तरी पेन वैलो नी। बाई भोपीदास राठोड, ए याडीर नानकी छोरी, इंदु सामती 51 रुपया। उत्तम पोतो, इंदु सामती 51 रुपया। रेया हरिचंद्र आडे, ए याडीर पोती, इंदु सामती 51 रुपया। प्रेमिला देवराव पवार, ए याडीर बोडी, इंदु सामती 51 रुपया। नीलम पवार, ए याडीर पोता बोडीन सामती 51 रुपया। सेकोनाबाई सातगिरी एनु सामती 21 रुपया। वंदना पवार, ए याडीर नानकी बोडी एनु सामती 21 रुपया। सोनू पवार, ए याडीर पोता बोडी एनु सामती 21 रुपया। नीलिमा पवार पोता बोडी एनु सामती 21 रुपया। हाँ, भारत भाऊराव पवार, हमारे पवार साहेब सामती 51 रुपया। हाँ, सुधाकर पवार 51 रुपया। शिवाजी चव्हाण, ये भाऊ सामती सुद्धा 51 रुपयार बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। हा, पेन वही। हो। हा, पेन वही लेन फरो भिया। सावंत। हा। पछ काई की याडी? काई? 4च मिनिट मांगी। हावनी, हावनी। बेटाती बोलू छू की। वा रे वा। पण चान्स देरो कोनी। त्याच काई? पछ वोन की बेटा, टाइम ज्यादा वेगी वे। हा, 4 मिनिट जास्ती वेगी रे बा के लागो। पण सांभळ, एक वात कू छू कला। हा, हा। काई केरी छ? काई रे? 3 मिनिटेर टाइम दे दो। वा, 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 बोल भिया, बोल। मारी बेटीती बोलू छू। वा, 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 वा। 3 मिनिटेर टाइम दे दो। बोला। मारी छोरीती बोलू छू। वा, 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 वा। सन तेवार पामणी आवजो। वा भिया, वा। सन तेवार पामणी आवजो। हा, हा। अनु के तू तू मारी आओ। बलाणो आयो रामेरो, बलाणो आयो रामेरो। काटा स्वर्गेती आयो रे संदेश। बलाणो आयो रामेरो, बलाणो आयो रामेरो। हो, हो, हो। काई की याडी? वा। 3 मिनिटेर टाइम दे दो। वा, वा, वा। मारी छोरीती बोलू छू। बोल। 3 मिनिटेर टाइम दे दो। वा, वा, वा। मारी बेटीती बोलू छू। हा, हा। सन तेवार पामणी आवजो। वा भाई। सन तेवार। हा, पामणी आवजो। हनु केदूच करन याडी केरी। केरी, केरी रे। पण 3 मिनिटेर चान्स। हा, देरो कोनी। बेटीती बोलेन कोनी मळी रे। हा, हा। पछ काई मळीय भा? काई? आपणेन मळीय? हे। वो कोर बोले तेनी। हा। जे आपण भाषा बोला करन किया, हा। आपण पब्लिकेन सेन टकटक देखू करिया। हावनी। आपण आवळ गोवळ कोई भाईबंद आय, वा, वा। फक्त आंकीती देखे, आपण मुके माईती। हा, शब्द निकळे कोनी। ई मुके माईर शब्द भगवान चल्ले जावत। हावनी रे। हो? हा, हा। कारण कोणी नाही रे कोणाचे। शेवटी जाणे एकट्याचे रे। सेनच छ। जरूर। पण आचेती बलाती। हावनी, हावनी। काई आचो करेर छ, बला करेर छ। वा, वा। ई तमा तमार हातेम छ। हा। बस बला किदो तो मनक्यान कळच। हावनी, हावनी। आचोई किदो तो मनक्यान कळच। कळ, कळ रे। या मनक्यान कुणस वात कळेनी। सबच कळच। हानू छ काई? हे। येन ज्ञान कळेनी भा, येन ज्ञान कळेनी। हा, हा, सब वात कळच। सब। सब वात कळेर वात बी आपण चुकते व्या। वा, वा, वा। बस आपण काई काम आहे? मनक्याचा काई? हे। माणूस होऊन जगाना। सरळपणाने वागाना। सरळ सरळ वागन चल जावा रे। वा, वा, वा। कारण, हा, हा। ध्यान रखाड, जीवन तरसेक दनेर छ। वा। बस आजी याडी केरी छ। काई रे? 3 मिनिटेर टाइम दे दो। वा, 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 बोल भिया बोला। आवळ गोवळेती बोलू छू। वा, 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 वा। हा, 3 मिनिटेर टाइम दे दो। बोला। पोती पोतेती बोलू छू। वा, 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 वा। तमार मार जोडी तुटगी। बोल भिया बोल। तमार मार जोडी तुटगी। हानू केदू छू मारी आओ। बलाणो आयो रामेरो, बलाणो आयो रामेरो। दिया स्वर्गेती आयो रे संदेश। बलाणो आयो रामेरो, बलाणो आयो रामेरो। काई को सावंत? वा, वा। 3 मिनिटेर टाइम दे दो। हा, हा, हा। हा, रमेश वसराम राठोड, हमारे राठोड साहेब सामती भजनेबद्दल 51 रुपया। और साथोसाथ बेबीबाई चव्हाण, ए याडीर भोजाई येंदु सामती 51 रुपया। योगिताबाई नामदेव राठोड, रेवाळ रामजी नाईक तांडा कोठारी येंदु सामती 51 रुपया। ममताबाई अशोक राठोड, ए याडीर मोठ पोती रेवाळ येवली येंदु सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करण सावंत, वा। जीवन म्हणजे दर्शक देणेरो छ। हा, बरं। कना वेळ कुणस कना आजाय। केतु आयनी रे बा। आपण समजा आज बेटेछा। हा, बनी। सवार परबातीरो दन देखल्या की गॅरंटी छेनी रे। छ काई? हा, हा। अहो, हा, हा। गॅरंटी छे? छेनी, छेनी। आजेरो दन आपणे सारू आचो छ। आचो। पण सवारेरो कसो छ न काई नको। मालम। कुणस वेळ छ को, कुणस टाइम छ को। हा, मालम वेनी रे बा। काई मालम छे सावंत। हा, हा। कारण हा, हा, हा। याडी चलगी। चलगी। याडी नाम, याडीर जे माया छ, वा, वा, वा। याडीर जे छत्र छाया छ, हा। ई तम हमने मळेनी। मळच काई? हा, मळेनी। बापेरो? हा, मळेनी रे बा। बाप बी मळेनी, याडी मळेनी। हा, हा। कारण सुंदर कवी याडी बापेर विचार दिनो। वा, वा, वा। काई को सावंत? काई रे? रोव मारी याडी, का रोवच रे बाप? निकित रामराव आडे, रेवाळ साखर तांडा, इंदू सामती 21 रुपया। जन्म दिने आपणेन, वो काई किदे पाप, वो काई किदे पाप। जन्मेन लाई याडी, तारो पालणो हालाई। सोजो मारो राजा, हानुके नवु गीत गाई। आंगळी पकडन चालेरो शिकायो बाप। जन्म दिने आपणेन, वो काई किदे पाप, वो काई किदे पाप। काई पाप छी याडी बापेर? काई छी। काई किदे मालम छ? रात दन मर मर तडकेम किदे वो काम। साहेब विय छोरा सुख दिय रे हमेन। पण भूलगे रे वंदून कुदेव करिये माफ। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप, वो काई किदे पाप। काई गुनो? काईच छे। एक एक बाल बच्चा कच। वा वा। मार सारू काई कमाय मार बापन याडी। हवनी। अरे, हा। न काई कमाय विये। जरूर। पण तोन मन कमान चलगे। हवनी र। सेती भागेर वात छी। वा, वा, वा। हो। हा, वा। पण आजी कमाणो काई चाय भा? काई चाय। अन काई किदे मालम छ? हा, हा। सोता भूके सोगे आपणेन वो बाटी खराए। अंत काळ आवगो रे जना वेगे वो पराए। जना चातो तो सहारो, जना छोड़े वंदुरो हात। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप, वो काई किदे पाप। वा, वा। गुनोची। हे। अहो, हवनी, हवनी। मन मार याडी जन्म न द। आता कसे नाही वाळतो तू? मात कसे नातो? हवनी, हवनी। एवढा उपकार जर बी। हा, तार याडीरो। हा? तार याडीरो। येदेंची वर याडी? छनी, छनी। हा? छनी। हा। हा। पण मार याडी। हवनी। मन जन्म दिनी। हवनी, हवनी, के नात। भूल मत, भूल मत, चार घर पोसरीच मार याडी, चार घर। हा, हा। हा। हवनी, हवनी। मार याडी मन जन्म न द। हवनी, आत कसेन भजने नाही वाळतो काई? कसेन मातो भजने? हवनी, हवनी, उपकार येतो तार याडीरो। उपकार येतो। तार याडीरो। हा। हवनी, हवनी, हम दोई वेन झील कर रे तो तार याडीर पगेती। हवनी। ई ढोलकी ठोक रे तो तार याडीर पगेती। बरोबर। हमा कन दी चाकेर गाडी, दी गाडी गामो गाम फरे नी तो तार याडीर पगेती। हवनी रे। हमार बाई मनक्या घर बेसन खारी तो तार याडीर पगेती। बरोबर। हमार बाल बच्चा इंग्लिश मीडियम शाळाम शिकरे तो तार याडीर पगेती। हमा कन दी दी जोड कपडा ड्रेस पेरे नी तो तार याडीर पगेती। हमा कन बँक बॅलन्स जरी विये तो तार याडीर पगेती। पण महाराज, काय होगो? एक दन हमार बाई बी विधवा वेवा तार याडीर। ए, याडीर पगेती कोई विधवा वच काई बेटो? काईच। हा? रात देखेस नी, पोर देखेस नी। याडी कच रो। हावनी, सेन जन्म देवाळ याडी छ। अरे वा। कारण हा। वो तीन भेने छ। हावनी। अन वो ती भाई छ। जरूर। आज ये नाता तगाता वो याडी छोडगी। हावनी बा। आगे चल रही गोली। पीछे होते आवाज। लार आवाज मेलगी छ। वा, वा। पण वो तीन भेने वनवासणी वेगी यार। वेगी रे बा। याडीर छत्र छाया तुटगी। हा बा। न याडी पासेर साडी दराती। हा, हा, हा। पण माते परेर बेटीर हात फेर दिनी आत्मा। पेट धाप जाव। ओर धापगो पेट। वा, वा। पण वो दोई भाईन विनंती करू छु। हा। आज वो भाटण दखणी भेने वेगी छ। जरूर। वो काई वंदेर मनेती आपण घर आयेवाळ छेनी रे वा। आपण फोन करिया। तो जाय। आणि ऊज आशा वंदेर रकाडेस। हावनी। हीच ये याडीर। हा, हा। ओतराज केणी रे, ऊज बोलता बोलूचू बोलूचू की। हा नी। पण ओर मुखे माईती बोली। हा, तुटगी रे। वो भेने सारू बोलच कुणसी याडी रे द। हावनी। कारण वो भेने सारू एक भजन गाऊचू। वा, वा। विरेडा, विरेडा ओ, मारो गोरी विराणिया। ए मनाले आवाजो, मोती टाळो माता खावाजो। ए मनाले ना मेरे मारो ने बाबाजो। हा, संत के विरेणा। विरेणा। मारो मोबी विरणिया। मन लेन आवजो। मोती टाळो मत खावजो। मन लेन मेले मारोणी भावजो। केन केरी छ? भोजाईन केरी रे बा। भोजाई? आऊ। विसी वगणीसी वेजाय, चूक भूल वेजाय। वा, वा, वा। मन हा, माफ कर देसे या। तार बिना कुण छ जगे? कोई छेनी, कोई छेनी। कारण ऊ भेन दखणी भाटण केरी छ। हा, हा, हा। भोजाई, आऊ। विसी वगणीसी वेगी, माफ कर दे। हा, बा। तारे शिवाय जगेम कोई छे। कोई छेनी। याडी र, हा, हा। याडी चलगी। ही तूज मारी याडी छी केन भेन केरी छ। अन वो भाईन इशारो कररी छ। वा, वा। भेना केरी। ए बाबा। मोबी विराना और वकील विराना। ए बोल भाई बोल। जायनी वीरा। ए बाबा। मन साडी चोळी रा तारी बंगडी। ए बोल भाई बोल। मन एक वाळा रे जो पामणी। विरेणा, विरेणा। ए मारो गोपी विराणिया। वा भाई वा। मनाले ना आवाजो। बहुत अच्छे। मोती टाळो माता खावाजो। ए मनाले ना मेले मारो ने बाबाजो। हाँ। हमारो खुशहाल जाधव, हमारो सुंदर झिलकरी, ये हमारे खुशहाल जाधव सामती ये भजने बद्दल 21 रुपया बहुमान, धन्यवाद। काले न लाय तू। हा? काले न लाय केरो तू। कते ती? बारगामी ती। पण दिनो नी बिचारो खाय। दिनो, दिनो। हावनी, हावनी। हाव। हा। करण सावंत भेन केरी छ। वा, वा। भेन केरी। आहा। मोबी विराना और वकील विराना। वा भाई। चायनी वीरा। ए भिया। मन साडी चोळी रा तारी बंगडी। हा, हा। वीरा काई चायनी। काई चायनी रे बा। मन एक वाळा ले जो पामणी। विरेणा, विरेणा। ए मारो गोपी विराणिया। हा। मनाले ना आवाजो। वा भाई। मोती टाळो माता खावाजो। हा, मनाले ना मेले मारो ने बाबाजो। हा। हा, प्रेम महाराज, रेवाळो चौफुली, हमारे महाराज बापू सामती 51 रुपया। हा, इंदल राठोड चौफुली, ये हमारे राठोड साहेब सामती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद। वा, वा। कारण हा, हा। ऊ भेन भाटण छ। जरूर। अरे, हा, ओ। सावंत, हा, हा। आज ये घरे माईती वळाय जना भेन काई लेगी? काई कोनी लेगी। हाव। ए। आपण वोन कबुले छा। हाव। पण ऊ आपणेन हानू दोकरन की काई? कोनी रे बा। ऊ भाटण छ रे। जरूर। ऊ दखणी छ। छ, छ। बस वोन फक्त आपण सणे तेवार बला लिया, ओर आनंद। हा, वेजाव। ओर मनेन आनंद वेजाय। हावनी, हावनी रे। ओतराज वातेर भुगचू, सोनो चांदी काई मांगेवाळ? काई मांगेवाळ छेनी रे बा। काई मांगेनी। हा, हा। हा, सुबीबाई रामचंद्र जाधव, हमार बाई सामती भजनेबद्दल 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करण सावंत। वा, वा। जीवन। हा, हा। थोडा ढोलकी कम वाजा। हा, घाई मत कर जरा। करण हा। सावंत, वा। भेन म्हणजे काई छ? भाटण छ। अरे ये याडीर जर दर्जा देखलेर वे। हा, भेनेम देखलो। वो भेनेम देखलं। वा, वा। बापेर दर्जा देखेर वे। हा, मोठे भाईम देखलो रे। मोठे भाईम देखलो। वा। पण अन बात हा, हा। आपण देखरे छ काई? कोनी। कधी कधी नाता तगादा तुटगे, तुटगे। तुटगे। हावनी, भेन हावनी। भाई ती बोलेनी। ए। भाई भेने ती बोलेनी। हा, हा। पछे नाता तगादा छ काई? ए। पछे आपण एक याडीर पेटे माई जन्म लेरे छा। हा बा। डबल हू याडीर पेटे माई जन्म लिया काई? कोनी। एकच वणा लिदे छा। हावनी रे। बस मळेनी तुमार। हा, हा। ये आवळ गोवळ नात्र गोत्र। हा, मळेनी रे बा। आपणेन जन्म मळिया तुमार। हा, हा। पण कुणसे जन्मेम रे आठवण रेनी। पण ही मनक्या जलम सेती श्रेष्ठ भगवान दिनो छ। वा, वा। म्हणजे मनक्यार जलमेमा सेती मिठो डाक बोलला। हा, बा। सेर सार सेवा करला, भगवान दिनो छ नाता तगाता। जरूर। वजू भेन भाटण दगणी केरी छ। हा, हा। अन काई किदी तार मार सारू। काई रे? नानक्यापणे वा, वा। आहा, बोला। कपडा तार धोई रा, कपडा तार धोई। वा भिया वा। बाप भांडो ना। ए वा भे। भका मारोई वीरा, भका मारोई। ए बोल भाई बोल। तोन गली गली फेराई रा। वीरेणा, वीरेणा। मारो मोदी वीराणिया। मनालेन आवाजो। वा, वा, वा। मोती टाळो माता आवाजो। हा। मनालेन मेले मारोने आवाजो। हा। करन चालू विषय। विष्णु लालसिंग चव्हाण इंदु सामती 51 रुपया, लक्ष्मण मणिराम जाधव इंदु सामती 51 रुपया, सुरेश सोनमने इंदु सामती 21 रुपया, आलू बसू चव्हाण इंदु सामती 21 रुपया, दिलीप राठोड इंदु सामती 21 रुपया। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। सावंत, हा। पछू भाटण छ। जरूर। काई क्यू? काई रे? नानक्यापणे मा। वा भाई। कपडा तार धोई वीरा, कपडा तार धोई। हा बर। बाप भांडो जाओ ना। ए भगवान। उभा रोई, मोबी भक मारोई। हा, हा। आपणे सारू मार खादी। खादी। आओ। हावनी रे। जना, हा, हा। नानक्या नानक्या आपण रा। रहते। ऊ भेन आपणे रमाडे। हा, ब, छोड। याडी बाप ओर भरोसे आपणे छोड जा। हावनी, हावनी। सारो दन रमाड। हा, हा, हा। पण आपण कुचित कधी गाटा चोपडला। हा, डिलेन मातेन कीचड लगाला। सानवणा याडी बाप आवा आपणेन देख। हा, भेनेन घरे वोन घरे ले जान मार। वा, वा, वा। आपणे सारू मार खादी छू। जरूर। पण होटवान एक चापट आपणेन मारी कोनी रे। कोनी रे। यू भेनेर माया छ। हावनी, हावनी। हो। हा, हा। हा, हमारो रामराव पवार, स्वर्गवासी याडीरो बेटा, इंदेर सामती भजने बद्दल 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। करन ऊ भाटण दगणी भेन, हा, हा। तोन मन इशारो किदी छ। जरूर। बस ओर जर मन दुखा नाक्या, कधीतरी ओर आत्मा दुखा नाक्या। हा, काई भलो वेनी। काई भलो वे। काईच भलो वेनी। अरे, हा, हा। ई समाज देखो, हा। ई समाज वा, वा, वा। साधारण समाज छेई। छेनी, छेनी। आओ, हा। जना के हम, हा। बोली भाषा चालरी वे समाजेर वाते पर। हावनी, हावनी, शाळा चालरी। शाळा चालरी वे। आपणेर बोली चालरी बसिया। क। हा, क। क। का। का। की। की। कु। के। हो काई। के। काई। को। देख भाषा। भाषा देख पहिले। कका की तार शिकारी वेनी शाळार माई। हा। आपणेर बोली। आपणेर बोली छ। हा, पण न्याय आपणेन नसाब आपण बोली छ। हा। पण ध्यान आपणेन। छेनी। अन आपणो समाजेमा देख तू। हा। आंगेर डोकरी डोकरा वाया कर। कर, कर। कसो वाया रे? हा, ठाटेती वजनदार वाया रे। वजनदार वाया। हा, निरा डपडा करो, डपडा। भले एवढी डपडी लेगे वे। हा। पण वाया वजनदार। हा। सात सात छपचार एक जाग खरा है। खरा है, खरा है। पण एक गुंटा कोनी हाला, एक गुंटा। ई समाज। हा। वो बाप, हा। सात छपचारून वाया किदो, सात छपचारून पोसो। हा। पण एक गुंटा जमीन हलाया कोनी। कोनी। आज देख तू, हम दो हमारे दो। हावनी। पण हमार 5 एकर वगी तरी। चालिये। पण वाया हम हुसेतीच करिया कर। हा? हा। आ मन कांगे डोकरा हल्दी फंक्शन किदो। रे समाज। हे रच कोनी। कुण बोलरो पछे माई? आपण। हल्दी फंक्शन चाय। चाय, चाय। हमेन वाया किदे तो? हा, डीजे चाय, चाय। हा? DJ, DJ. 25,000 कोनी, 50,000 रे देनी। हावनी, पण डीजे चाय। डीजे चाय। हावनी, हावनी, वो डीजेम तो दिगाना भारी बचकल रे बसिया। काई? डीजे माई। एवढी छे हो। कोनी एवढी भी है। हा? एवढी भी है, दिगाना भारी बचकल रे वो। कुणसे गाना छो? वो गाना? हा। उठे, उठे। बोले ही देस नी बडा। बोले ही देई नी। आजी एक गाना। आजी एक गाना। हा। काई पाणी पडो जोरदार। हा? लग जाओ जी। येन वळखते वे तम, दौलत शाहीर ढोलक्याची। नागोराव शाहीर, दौलत शाहीर ढोलक्याचं। दौलतेन आपण करन बसार नाकोच कर। बालचंद महाराज रे को। ए, मन बिसारे देव। सावंत, हा। पण येती आपण भलो विये काई? काई वेवाळो छ। मार समाजेम डोकरा वाया किदो। ए आप काण? हा? आप काण, आप काण? काय वेगो आप? दुर्गा देवीर विसर्जनेर दन। हा। हनुमाने कन डीजे चालू। हा। हनुमाने कन। हनुमाने कन डीजे। हा, एर बाई घर नाचरी। हा? एर बाई, बस एर बाई घर नाचरी। येन देखनी गाना कुणसो बोल री हूँ? कुणसो? आब्बा। लाली पीळी भंगडी म पेरू बेटिया, म नाचू फेरी मारन रसिया। नाच नाचन बाई हात गोडा तोडान घर सुती वेरी जाबे लोग। ना 150 रुपया मजुरीती झांजे ठोकरो। काई बसिया। भलो विये ती। काई वेवाळो। पण मार समाजेम मारी याडी काई बोलन की हरद। छेनी, ध्यान छेनी। ध्यान छे। काई बोली? हावनी, हावनी। जना? हा। जना आपण डोकरी डोकरा वाया किदे। किदे, किदे। अरे। हावनी, हावनी। ठाटेती वाया। हावनी। चौथे पोरेर आपण मंडपे माई। हा, ढावलो किदी। ही याडी। हा, आपण चौथो पोरेर ढावलो। आपण याडी दादी। हावनी, हावनी, पेनार काळेर वस्या। पेनार काळेम याडी बोली रे। हावनी, चौथो पोरेर ढावलो। हमार कती लके कोनी लोक। कोनी, कोनी। हमार ध्यान छेनी। हे। उ याडी काई की जो कोण मालम? छेनी। काई की? हा, हा। हो। काई? जना चौथे पोरेर ओन भार बेसारे। हा, नरवेलीन बार लाय। बार लाय? हा, अशी डोकरी डोकरी डाई सांगी ओन गुंडाळी चारी वडी। ओन चारी वडीती बेसी। हा, नरवेलीन आधी जाम लिदी। आधी उचाव नरवेलीन किरी। हा, ढावलो वटाई। अन होते ती छोरी बोली। हा, ढावलो ही सांभळ। वो डोकरी बोली। हावनी, हावनी। हा, राजू चव्हाण, रेवाळो वडनी। एंदर सामती 21 रुपया। धन्यवाद। हा। सावंत, हा, हा। बोली काई हमार छोरी? हा, हा। ई ध्यान। छेनी। पण छोरी बोली जो कोण देखो। देख, देख। आणि ई समाज बोलोन, हा। कतीतरी वेद दिकाळो। हा। काई की? हा, हा। ए या आ काळो कुंडे आणिलो भरो याडी। रोती ती अनु लारती। लारती रोती ती रे। की पण ध्यान छेनी। ये समाजेन कतीतरी ध्यान छे। हा, आजी की। आजी की। हा। ए आवोई कुंडेम आजी मर्या आजाळ फेको याडी। हा, बळवंत पवार, रेवाळो लिंगी, ये भजनेबद्दल 51 रुपया बहुमान, धन्यवाद। हा। सावंत, हा। काई की पण ध्यान छेनी। ही ध्यान कसेन रकाडी गोरमाटी? हा, आजी की। हम दुसरे लियाया घरे माई। हवनी, हवनी। हल्दी फंक्शन हमार छ काई? छेनी, छेनी। छे तरी पण, हा। कतेती तरी लान घालली घालली ने। पण ही वात हमार छ जो कोण कोई बोलच काई? हा, हा। आजी की। हा। ए या आवोई जाळेम आ नानी मोटी आ माछळी आ फंदागी याडी। हा, करनी भाई। हा, मोतीराम राठोड, रेवाळो साखर तांडा, हमारे बापू सामती भजनेबद्दल 51 रुपया। ये भी तो यहाँ करी नी बड़ाई, ठाणको मोड़ी नी काई ना। हावनी बड़ा रोणो कोनी काई। की हमार याडी। आपण ध्यान छेनी। का ध्यान रकाडे कोनी हा? आजी की। हा। ए या आजू जे आ तारी बेटी ए आन भोळी आना दाने जलमेती फंदागी याडी। साहब, छेनी। कोई बोललं छानो? ए, चौथो पोरे ढावला, आबेर तो नवीन। काई छाप ढावला? आबेर नवीन ढावलाच महाराज। हा। आबेर ढावला। कुणसे? कोयाता ढेमसा, ओ my, ओ। पतजली ढेमसा, ओ my. ओच। बस हमार संस्कृती रीती छेनी नी। का बुडगी? हा, बुडगी नी। हमार संस्कृती हमेन रकाडणो लागे। हम काई करे तो जम कोनी। पण हमार संस्कृती, हमार डोकरी डोकरा हमेन काई के? हा, वो जतन रकाडी चाय। ही जतन रकाडी चाय। हा। बंजारा समाज, वा, वा। साधारण समाज छे। हा, हा। जना जंगलेती रेतो तो। रेतो। अरे डुंगर खोळा, हाव नी, हाव नी। डोकरा ढोर चरातो तो। हाव। आओ। हा, हा। ही डोकरा हाव। वत होळी पाळतो तो। हाव नी, वत भेटी लेंगी बोलो। वत वो लेंगी मै तोन मन वेद दिकाळो। वेद, वेद। कुणस पोती सांभळो ई डोकरा। वा, वा। पण ई वात ध्यानेम छेनी। पण ये वात आपण ध्यानेम हा, हा, लानी। देख तू आज। हाव नी, हाव नी। खर वात छ। हाव। दुधेवाळो रोज थंडी माई, कतराई थंडी माई तो घर घर फरच। फर, फर। आणि दुधेती मनक ताकद आवच। हाव नी, हाव नी। पण कोई लच काई? नाही, नाही। वर लालार दहीवाळो आवच, काका दही घ्या, दही। हा, खाडबडस कोणी खात नाही, जाऊ दे तिकडं। पण हाकाल दस। हाकाल दस। हा। वर लालार घीवाळो आवच। हा। काका तूप घ्या, तूप। तूप आमच्या नशिबात नाही। मग? मग का, आम्ही जामण पितो, टर्र झोपतो। वात। हाव नी। खर वात ध्यानेम छे। छेनी, छेनी। पण कन्नाई तरी सांभळो काई तू? हा। कोई एकांदी दारू वाळो माथे घड्याळ लेन दारू घ्या, दारू। हे। को काई आणू? हे। चाहे कुणसी खोळाम दारू पाडे दा। हाव नी, वर पोतो हाम काढाचा, वो हमा कनाई नी। खराब वात कतरी जल्दी लाईट लागत। हा। भेन, हा। आंगेर डोकरी डोकरार सगाई कुण करी आहे? ढाडी ढाल्याच किदे। गे काई छोरी देखे? कोनी गे। भेन, आपण बाप किदो जना भेनोईन लेगो। लेगो, लेगो। आपण किदे जना भेनोईन कोनी लेगे। हा, हा, नी। आपण के भियाजी? के, के? छोकरी देखने को अकेला जाऊंगा। हीरो होंडा मांग के ले जाऊंगा। वहां जाके पोहे खाऊंगा। छोकरी का नंबर मैं लाऊंगा। मेरा नंबर छोकरी को दूंगा। और मिस कॉल पर रातन दन बात करूंगा। कत आवगे हम, कतेती कत आये देख। कोने पाय, कोने। बस का कोनी 5-5 एकर वक हमार। हा। बस देखात, हा, हा। छोरी देखेन जार गरज छे। छेनी, छेनी। मोबाईल पे आया। हाव नी, shaadi.com।